नमस्कार गुड मॉर्निंग आ गोटे दमदार वीडियो को स्वागत मु बादल चलतु आज आपण मानक देखे गोटे बढ़िया जिनस जो जिनसा मोर फास्ट टाइम लाइफ जाऊँगी से जिनसा हूँ मानने कूरु पानी कड़ा हम कहीं आज करेन्ट पड़ाई वर्ष वर्ष होता चारिपट करेन्ट ना आ बहुत असुविधा गोटे माने कूह अच्छी जो कूहू पानी सिस्टम कड़ा हम आज रोषेबास से सब किसी हम पूरा मैं देसी स्टाइल गाँ स्टाइल जमी गाँ मानक जमी यूज करूँ आम कूहू पानी काढ़ी मु तो काढ़ी पारि अवश्य ट्राए कले हो कि मोना को चलतु कहवा मोना पानी काढ़ आपाई सब रखिदे अलरेडी मोना काढ़ी दी तीन बाल्टी पानी काढ़ी आणिकी धुआ धुई भल मत कला ब्रश ब्रश करके आम टिफिन भी कर सारूँ ए चलतु मैंने लंच माने प्रिपेरेसन करा रेडी करवा मोना काढ़े मुझे देखी काढ़ी शिखी ना ना जानी तुम कूर काढ़ी शिख ना कूर पानी काढ़ी शिख ना हाँ हाँ चलतु सब रेडी रेडी आम हो भात भात भी बसई दे लाइन नहीं आम पहुँचला मोना काढ़ से कमी काढ़ुची कौ भाया काढ़ुची मुझे देखी आपण मानक काढ़ी पार तो चलो देखिए मोना काढ़ुन कौ भाया बारी पछपट कूटा कौट अच्छी कूटा अलरेडी खोला हो ओपन हो मुझे देखी था बड़ा मुझे कूटा चलो देखा मोना काढ़ी मुझे देखी बाल्टी रखी दे केड़ प्लास्टिक बाल्टी जो आम गाधुआ पधुआ हम तापर गोटा कपड़ा दौरान पानी छाणी होगी आस बोलिकी से छाण ए चलतु मोना आगे आगे चलती मुझे पछ पछ चलती एपटे चलो एपटे चलो भल रास्ता मुझे इटा बिटा सफा कर न जाकि पथर रास्ता जाऊँगी किसी साप हम ना चलो किसी ना सफा कर दी चला यहाँ हूँ कूह यहाँ हूँ कूह घास बास गुरा सब सफा करदे यहाँ हूँ कूह कूह पर यहाँ दिखाई बाल्टी भी थुआई मोना हिट रखीदे सेटा को मुझे घुंचे दूसरी यहाँ को टेक घुंचे पार यहाँ है हम से काढ़ ना यहाँ कूह देखो भर पानी अच्छी पाइप मोना ए काढ़े आमती मझीरे कूह अच्छी देखु बारी मझीरे कूहटा आप तो सब देखिए कि काढ़े ना मोना ना काढ़े पानी चलते देखिया केमती काढ़ुंट काढ़े छाणुंट बाल्टी थिला पानी किसी क्या बाल्टी किसी कूर किसी अलिया पड़ जाइए क्या जो दौड़ा आसूला दौड़ा छिड़ी पुणा दौड़ाटा छिड़बन कि हेन काढ़ कि हेन काढ़ मोना बाल्टी पकईदे कूह को कि हेनी पूरा ना ना छिड़बनी कहली से गंठिया गोटे पकईदेव ये बाल्टीटा को बुड़े पारना से गोटे पानी काढ़ती बाल्टीटा को केते समय लगे बुड़ाई अरे अरे गोटे माने भल ओजनिया बाल्टीटा को भी बुड़े पारना काढ़े गोटे पानी घरे गोटे पानी काढ़ती ये अधा पानी ए भगवान फुल हुई बाल्टी रे अधा पानी काढ़ले देख ये गोटे पानी कड़ा शिखी कहते चलतु से पानी काढ़ी शिखी नहीं चलतु मु काढ़ी आपण मैंने देखिए अध नहीं पानी काढ़े तो पिहू बाबा पानी काढ़े तुम कौन शिखीच पानी कड़ा तुम तो गाँव कूह ना एकाथ देख बाल्टी देख इन कर एकाथ मालूम मालूम मोबाइल पड़ देख से छिंटी जीव लो देख लो केमती है देख हाँ देख लो तो फुल काटते तुम्हें धीरे धीरे देखो तुम सांग मैंने जमा शिखी ना पी मामा काढ़ा मुझे काढ़ी देखिले केते सेकेंड काढ़ी आम कूह अच्छी पूरा मुझे जानी तुम कौन कूह अच्छी तुम कूह तुम अल्प अल्प काढ़ मो दौड़ हेनी बाबा छिड़बनी देख लो ये बाल्टी करते से अरे मु काढ़ुची तुम व्यस्त कहीं हो देख लो मनुष्य कौन कर पहला सांग मैंने देखु मैंने स्त्री मैंने पानी काढ़ती कि मुझे पी माँ मत पानी काढ़ा पड़ी कौन करवा केते दुख दुख तो भाग्य लेखा नहीं लास्ट को करेन्टा जीवार था टाइम नुआ जगह नुआ घर सब किसी नुआ कष्ट ना
ମୋର ତ ଟଚ୍ ନାହିଁ ବହୁତ ଦିନ ହେଲା ପଢ଼ା କରି ନା ଏବେ ବି ସରିଗଲା ଫୁଲ୍ କରିଦେଲେ ଏବେ ଆଉ କାଢ଼ିଦେବି ସେ ବାଲ୍ଟିଟା ଆଣେ ପାଣି ବନ୍ଦ କରି ରଖିଦେବେ ତାପରେ କାଢ଼ି ଏବେ ପାଣି ମୁଁ କାଢ଼ିଦେଲି ତାକୁ ସବୁ ପାଣିକି ସବୁ ଇଏ କରୁଛନ୍ତି ଏଠୁ ନେଇକି ସେତେ ଢାଳିକି ସବୁ ଛାଣିକି ଘରୁ ନେଉଛନ୍ତି ରୋଷେଇ ଫୋଷେଇ ହେବ ଆଉ ମାନେ ଲାଇନ୍ ଆସିବନି ଲାଇନ୍ ଆସୁ ଆସୁ 2ଟା 3ଟା ହେଇଯିବ ଟାଇମ୍ ହେଇଛି ସକାଳ 8ଟା 9ଟା ଆହୁରି 2-3 ଘଣ୍ଟା ୱେଟ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ତା ପୂର୍ବରୁ ପିମା କଲେ ଚାଲ ପାଣି କାଢ଼ି ଆଣା ବଡ଼ ବାଲ୍ଟିଟା ଧରିଯିବି ବଡ଼ ବାଲ୍ଟିଟା ପାରିବି ତ ଚାଲନ୍ତୁ ମୁଁ ଦେଖିଛି ଏଇ ବାଲ୍ଟିଟା ମୋତେ ବି ଧରିବାକୁ ପଡ଼ିଲା ଟିକେ ଟିକେ ନେବାକୁ ପଡ଼ିଲା ଛୋଟ ବାଲ୍ଟି ନେଇ ପଳେଇଲେ ଚାଲାକ କରିକି ମୋତେ ଦେଇଦେଲେ ବଡ଼ ବାଲ୍ଟିଟା ଠାକୁରଙ୍କୁ ଧୁଆ ବାସନ ହଉ ଏଇଟା ନିଅ ଏଇଟା ମୁଁ ବି ନେଇକି ଆଇଲି ସେଇଟା ନେଇକି ଆଇଲି ସେ ରଖିଦେଲି ଠାକୁର ବାସନ ପାଇଁ ଏଇଟା ତାଙ୍କର ଏଠି ରୋଷେଇ କରିବେ ଚାଲନ୍ତୁ ସେ ଆସନ୍ତୁ ଆହୁରି କାମ ଅଛି ପିଉଟା ନାହିଁ ପଳେଇଛି ଖେଳିବାକୁ ସିଆଡ଼କୁ ଦେଖିଲେ କେମିତିଆ ମାନେ ଜାଗା ଭିତରେ କେଉଁଟା କେଉଁ କୋଣରେ ଅଛି ସେଇଟା ହେଉଛି ରୁମ୍ଟା ଉପରେ ଗୋଟେ ବିଲ୍ଡିଂ ଅଛି ଆଉ ଗାଡ଼ି ବି ସେଠି ଥୁଆ ହେଇଛି ଧୋଇ ବୋଲି ଭାବିଥିଲି କିନ୍ତୁ ଆଜି ଧୋଇ ହେବନି ଆସନ୍ତୁ ପିହୁ ମାମା କ'ଣ କରିବେ ଆହୁରି ପାଣି ନେବେ ଆହୁରି ପାଣି କାଢ଼ିବ ନା ବହୁତ ପାଣି ଦରକାର କାଢ଼ିବେନି ଖାଲି ମୋତେ ଖାଲି କହୁଛନ୍ତି କାଢ଼ିବାକୁ ଜୀବନ ଖାଲି ମାରୁଛନ୍ତି ମୋର ଖାଲି ନିଜେ ତ କାଢ଼ି ପାରିବେନି ଖାଲି ମୋତେ କହୁଛନ୍ତି କାଢ଼ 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 ଚାଲନ୍ତୁ ପାଣି ଆଉ କିଛି କାଢ଼ିଦେବା ସାଙ୍ଗମାନେ ଦୁଃଖ ତ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ପୁରା ଆଉ ଟୋଟାଲ୍ ପାଣି କାଢ଼ି ପାରୁନାହାନ୍ତି ଖାଲି ଖାଇବା ଜାଣିଛନ୍ତି ଆଉ କିଛି ଜାଣିନାହାନ୍ତି ଏତେ ଖୋଡ଼ିଆ ଲୋକ ଯେ ପାଣି ବାଲ୍ଟି କାଢ଼ିବା ପାଇଁ ମାନେ ତାଙ୍କ ଜୀବନ ଛାଡ଼ି ଯାଉଛି ତ ପାଣି ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ପୁଅ ପିଲା ପାଣି କାଢ଼ିବ ତ ବାଲ୍ଟିରେ ମୁଁ 5-7 ବାଲ୍ଟି ପାଣି କାଢ଼ିଲି କେତେ କଷ୍ଟ ମୋ ଝାଳରେ ପୁରା ହେଇଗଲାଣି ଗରମରେ ଆଡ଼େ ଖରାରେ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଡବାରେ ଗାଧେଇବ ଏଇଭଳିଆ ଡବାରେ 3 ଡବା ମୁଁ ନେଇସାରିଲି ପାଣି କାଢ଼ିକି ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିଲେ ଆଉ ଦେଖିଲେ ସାଙ୍ଗମାନେ କେତେ କଷ୍ଟ ଆଜି ଆମ ଏଇ ଦିନଟା ଆଜି ନାଇଁ ନୂଆ ଜାଗା ନୂଆ ଇଏ ଆଉ 5 ନୂଆ ଅନୁଭୂତିକୁ କୂଅରୁ ପାଣି କାଢ଼ିବା କେମିତି ଆଉ ଆମେ ତ ସେଠି ଯେଉଁ ଥିଲୁ ସବୁ ସୁବିଧା ଥିଲା କିନ୍ତୁ ଏଇଟା ହେଉଛି ଭିଲେଜ୍ ଏରିଆ ମୁଁ କହୁଥିଲି ଆପଣମାନେ ମୋ ରୁମ୍ ଆଉ କିଚେନ୍ ଫିଚେନ୍ ଦେଖିଥିବେ ଆଉ ଦେଶୀ ଷ୍ଟାଇଲ୍ ପୁରା ଗାଁ ଟାଇପ୍ରଟା ଏବେ ଏତେ ସିଟି ନୁହଁଟା ଗାଁଟା ନାଇଁ ଗାଁଟା ପଳେଇଛି ବହୁତ ରଜା ଆଉ ନ୍ୟାଚୁରାଲି ଆମ ଘର ଭଳିଆ ଲାଗୁଛି ଖୁସି ତମକୁ କେତେ ଲାଗୁଛି ଭଲ ଲାଗୁଛି ନା ଏବେ ବହୁତ ବଡ଼ ପାଣି କାଢ଼ି ପାରୁନି ତ ଜ୍ୱର ହେଇଛି ସେ ଆସିକି ପାଣିରେ କାରବାର କରି ହଉ ସାଙ୍ଗମାନେ ନିଶ୍ଚୟ ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ପଳେଇବା ଦେଖିଲେ ଆଉ କୂଅରୁ ପାଣି କାଢ଼ିବା କେମିତି କ'ଣ ଜାଗାଟା କୋଉଟା ସାଙ୍ଗମାନେ ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ ଦେବେ ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିଲେ ସାଙ୍ଗରେ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ନାହିଁ ବାଏ ବାଏ ପୁଣି ଦେଖା ଗୋଟେ ଭଲ ବ୍ଲଗ୍ ଅପେକ୍ଷା କରିଥିବେ।